श्रीगुरुदेवदत्त श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्री स्पान पाहि देवाधिदेव भावग्राह्यक्लेशहारिण सुकीर्ते घोरात् कष्टा उद्धरास्मा नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तोऽधिपत्सं त्रातायोगक्षेमकृत्सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद्दुधरास्मा नमस्ते पापं तापं व्याधिमाधी च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदैन्यं त्रातारं न वीक्ष ईशास्तजूर्ते घोरात् कष्टाद्दुधरास्मान्नमस्ते ान्योऽस्त्राता नापि दाता न भर्ता ततो देवं त्वं कहर्ता कुर्वात्रेयानुगृहं पूर्णराते घोरात् कष्टाद्दुधरास्मा नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गप्राप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्ति चार्खिलानन्दमूर्ते घोरात् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतत्यो लोकमङ्गलवर्धनम् प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् श्रीवासुदेवानन्दसरस्वती विरचितं घोरकष्टोद्धरणस्तोत्रं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीगुरुदेवदत्त मंडळी आजचे स्तोत्र तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींशी देखील करायला विसरू नका चॅनलला देखील करायला विसरू नका पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह तोपर्यंत श्री सद्गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ